अस्सलाम वालेकुम नाज़रीन, टीवी क्लिनिक प्रोग्राम में अवां खे ख़ुश आमदीद। हिन प्रोग्राम सां गॾु अवां जो पंहिंजो मेज़बान डॉक्टर मखदूम बिलावल। उम्मीद थो कयां तव्हां बिल्कुलु ठीकु ठाक हूंदा ऐं अल्लाह तबारक व तआला जे बाज ऐं करम सां सेहतमंद ज़िंदगी गुज़ारे रहिया हूंदा। पर बिलफ़र्ज़ जेकॾहिं तव्हां सम्झो था तव्हांखे का बीमारी आहे, उन जे करे अवां परेशान आहियो, त कहिड़े डॉक्टर खे ॾेखारणु खपे, उन बीमारी जूं अलामतूं कहिड़ियूं आहिनि, उन जी तशख़ीस कीअं थींदी आहे, उन खां कीअं बचाव मुमकिन आहे, त उहो हाणे अवां जे लाइ ॾाढो आसान शइ आहे त तव्हां PTV नेशनल चैनल ते जेको आहे उहो टीवी क्लिनिक प्रोग्राम ॾिसी सघो था। इन प्रोग्राम में असांजी गुफ़्तगू माहिर डॉक्टरनि सां हूंदी आहे। मक़सदु इहो ई आहे त ईंदड़ वक़्त में असीं अहिड़ो कुझु अव्हां खे सेखारियूं, अहिड़ी ॼाण अव्हां ताईं पुॼायूं त जीअं असां हिकु सिहतमंद मुआशिरे खे जेको आहे उहो उन जो बुनियादु रखी सघूं। छो जो हिकु सिहतमंद फ़र्द ई तरक़ी याफ़्ता ऐं सिहतमंद मुआशिरे जी ज़मानत हूंदो आहे। इन्हनि तमामु शयुनि खे मद्देनज़र रखंदे अॼु बि असांजो हिकिड़ो मुनफ़रिद टॉपिक आहे जंहिंखे असीं मेडिकल जी दुनिया में फिज़ियोथेरेपी चवंदा आहियूं। यानी अगरि जेको आहे उहो चेल्हि जो सूरु थिए थो या वरी जोड़नि जो सूरु थिए थो, हॾियुनि जो सूरु थिए थो, त कॾहिं कॾहिं असांखे दवाउनि जी बि ज़रूरत नाहे पवंदी या वरी असांखे वधीक ऑपरेशन जी सर्जरी जी बि ज़रूरत नाहे पवंदी। उहा जस्ट हिकिड़ो फिज़ियोथेरेपिस्ट डॉक्टर वटि असीं वेंदा आहियूं, उहो असांखे मुख़्तलिफ़ क़िस्मनि जूं एक्सरसाइज़ वर्ज़िश जेका आहे उहा ॾसींदो आहे। उन्हनि खे असीं जेकॾहिं पंहिंजी ज़िंदगी जो हिसो बणायूं त शायदि असां उन्हनि बीमारियुनि खां बग़ैर कंहिं मेडिसन जे या सर्जरी वञण जे बि थी सघूं था। पर कॾहिं कॾहिं ईअं थींदो आहे त एक्सीडेंट थिए थो ऐं उन सां अलाह न करे पोइ वरी को फ्रैक्चर थी वञे थो, किथां का हॾी टुटी पवे थी या वरी पठा कमज़ोर थी वञनि था, त ऑपरेशन खां पोइ वरी डॉक्टर छा कंदो आहे त उहो बि फिज़ियोथेरेपिस्ट ॾे मोकिलींदो आहे त तव्हां जेको आहे उन खां इलाजु कराए थो जीअं अव्हांजे जोड़नि जी जेका मूवमेंट आहे, चुरप रहे, उहा सुठी थी सघे। त अॼु पंहिंजी गुफ़्तगू हिन ते थींदी ऐं माशाअल्लाह सां पाण वटि फिज़ियोथेरेपी जा माहिर डॉक्टर बि मौजूदु आहिनि। अच्छा, इहा ख़ासियत बि इहा हूंदी आहे हिन प्रोग्राम जी इहा आहे त जेका बि असांजी गुफ़्तगू थींदी उहा उन ई फील्ड जे माहिर डॉक्टर जी मौजूदगी में थींदी, छो जो असांखां वधीक उहो ई सम्झी सघे थो ऐं आम माण्हू खे सम्झाए सघे थो। इन्हनि तमामु शयुनि खे मद्देनज़र रखंदे असां अॼु पंहिंजे स्टूडियो में जेको आहे उहो ख़ुशि आमदीद चऊं था डॉक्टर मोहम्मद तारिक साहब खे। पाण माशाअल्लाह सां जिना हॉस्पिटल में फिज़ियोथेरेपी जेका OPD आहे उन जा इंचार्ज बि आहिनि, हेड ऑफ डिपार्टमेंट आहिनि ऐं उन खां अलावा इलाही सारियूं ख़िदमतूं सर अंजाम ॾेई सघनि था। सर, मैं आपको अपने इस प्रोग्राम के दिल की गहराइयों से खुश आमदीद कहता हूँ। कैसे हैं आप? खैरियत से हैं? शुक्रिया डॉक्टर मखदूम साहब, मैं भी आपका शुक्रिया अदा करता हूँ कि आपने मुझे अपने प्रोग्राम में आने की दावत दी और यहाँ के पब्लिक के सामने बोलने का मौका दिया। सर बिल्कुल, ये बहुत ज़रूरी है और माशाल्लाह से सर आप इस मामले में डिज़र्व भी करते हैं। तो वंस अगेन थैंक यू सो मच कि आप इस प्रोग्राम में आए और मैं आपको दिल की गहराइयों से खुश आमदीद कहता हूँ। असां सां गॾु हिकु नौजवान डॉक्टर आहे। अच्छा, जेकॾहिं आउं चवां त मां हिन में अक्सर चवंदो आहियां हिन डॉक्टर खे त तव्हां जॾहिं पैदा थिया हुयो त शायदि उन वक़्त खां ई तव्हां फिज़ियोथेरेपी हॉस्पिटल में हिन में कमु करणु शुरू थियो, छो जो हिनजी जॾहिं मेडिकल लाइफ शुरू थी हुई, अञा स्टूडेंट हुआ, त उन वक़्त खां ई इंटर्नशिप करणु, हॉस्पिटल में वञणु, मरीज़नि जो खे जेको आहे ॾिसणु, वरी उन्हनि जी उन बीमारी जो दर्द रखणी आहे, हिकिड़ी वॾी शइ आहे। सो पाण सां यंग टैलेंटेड डॉक्टर जेका आहे उहा डॉक्टर सुरक्षा मौजूदु आहे। डॉक्टर, अव्हां खे बि पंहिंजे हिन प्रोग्राम में दिल जी गहराइनि सां भलीकार चवां थो। अस्सलाम वालेकुम डॉक्टर मखदूम, थैंक यू। वालेकुम अस्सलाम, तव्हां कीअं आहियो? ठीकु आहियो? ठीक बिल्कुल, थैंक यू तव्हां मूंखे पंहिंजे शो में इनवाइट कयो। डॉक्टर, असल में थैंक यू जी त एॾी का ॻाल्हि कोन्हे, छो जो असल ॻाल्हि इहा आहे त आम माण्हू खे घर वेठे ई हिन जेको आहे PTV जे हिन जे जेको आहे न उन सां उन्हनि खे जेका आहे अवेयर करणु, उन्हनि खे इंफॉर्मेशन ॾियणु शायदि असां जहिड़नि डॉक्टरनि जो ई फ़र्ज़ु आहे। छो जो डॉक्टर उहो फ़र्ज़ु हूंदो आहे जो अलाह खां पोइ इंसानु उन ते यकीन कंदो आहे ऐं उन खां जेको आहे उहो थींदो आहे मसीहा उनखे कंसीडर कयो वेंदो आहे। त मां सम्झां थो त अॼुकल्ह जे जदीद दौर में, मीडिया जे दौर में इहा शइ ज़रूरी आहे तव्हां जहिड़नि डॉक्टरनि खे विहारे हिन शइ खे जेका आहे गुफ़्तगू कई वञे। त असीं जेको आहे शुरूआत कयूं था पंहिंजे प्रोग्राम जी और डॉक्टर तारिक साहब में आपसे जो है वो शुरुआत करूँगा। मैं जस्ट शुरुआती तौर पर एक आसान अल्फाज में पूछूं कि आम बंदे को आप क्या बता सकते हैं कि फिज़ियोथेरेपी क्या है और आजकल की जदीद दुनिया में ख़ास तौर पर मेडिकल साइंसेज में ज़रूरी क्यों है? डॉक्टर मखदूम साहब, आपका बहुत शुक्रिया फ़िज़ियोथेरेपी टॉपिक पे मुझे यहाँ बुलाने का और बात करवाने का। फ़िज़ियोथेरेपी ये मेडिकल साइंस का एक अहम शोबा है और फ़िज़ियोथेरेपी एक जदीद शोबा है। शुरू में जो मेडिकल साइंसेस के जो शोबे थे उसमें ये एक लेटेस्ट आप समझे कि एक एडिशन है। फ़िज़ियोथेरेपी एक तरीक़ा इलाज है जिसमें हम मरीज़ का बग़ैर दवाइयों के वो इलाज करते हैं। बिल्कुल। फ़िज़ियोथेरेपी में दो अहम चीज़ें हैं, एक हम कहते हैं कि हम वर्जिश से इलाज करते हैं और दूसरा हम मशीनों के ज़रिए इलाज करते हैं। तो वर्जिश में
ایسی بہت ساری ورزشیں ہیں جس میں ہم مریض کے مختلف بیماریوں کا علاج کرتے ہیں. ورزش دو طرح کی ہوتی ہے. ایک ورزش تو وہ ہے کہ آپ ایک مریض کو آپ یا کسی بھی انسان کو آپ بول لیں کہ آپ یہ فلاں ایکسرسائز کرے تو وہ بندہ خود کرتا ہے, ایک ایکٹیو ایکسرسائز ہوتی ہے. ہماری جو ورزش ہوتی ہے ہم مریض سے کہتے ہیں کہ آپ اس طرح کی ورزش خود کریں یا گھر پہ کریں یا یہاں پہ ابھی پرفارم کریں. اور وہ ورزش ہے جو ہم اپنے ہاتھوں سے, جیسے مینول تھراپی کہتے ہیں, ہم مریض کے مختلف پارٹ پہ اس کو موبلائز کرتے ہیں یا اس کی اسٹریچنگ کرتے ہیں یا اس کو مضبوط کرتے ہیں. جیسے کوئی مسل ویک ہے, کمزور ہے, ایک بیماری, ایک انسان کسی بیماری سے دوچار ہوا, اس کے ٹانگ میں درد رہا یا وہ فریکچر ہوا, کوئی کمزوری ہوئی, اب وہ پٹا کمزور ہو گیا تو پٹے کی طاقت کو میجر کرنے کے لیے ہمارے پاس گریڈز ہوتے ہیں. تو ہم اس گریڈ, نارمل گریڈ تک اس بندے کے پٹے کو پھر مضبوط کرتے ہیں اور اس کو ہم رجسٹرڈ ایکسرسائزز دیتے ہیں. رجسٹرڈ ایکسرسائزز پھر ایک لمبی لسٹ ہے کہ آپ کس طریقے سے اس کو مضبوط کرتے ہو. یا آپ ایک پٹا ہے وہ شارٹ پڑ گیا, ایک ہاتھ ہے وہ ایک اپنی لینتھ پورا نہیں کرتا, ایک بندے کا نیک ایک طرف نہیں جا رہا, پورا جھکا ہوا ہے, وہ ایک طرح پسا ہوا ہے. تو ہم جب اس کو ایگزامن کرتے ہیں تو اس میں یہ آتا ہے کہ پٹا شارٹ ہے. اب اس پٹے کی شارٹنس ہے, پھر اس کی اسٹریچنگ ہے. اب صرف یہ محض یہ نہیں کہ اسٹریچنگ ہے بلکہ ایک تجربہ کار ڈاکٹر کا یہ بھی ہوتا ہے کہ اس طرح کے کیسز کتنی دیر میں وہ جو ہے ٹھیک ہوتے ہیں اور ہم پیشنٹ کو اسی حساب سے جو ہے وہ گائیڈ کرتے ہیں اور اس کی ٹریٹمنٹ کرتے ہیں. تو مینول تھراپی یعنی ہاتھوں کے ذریعے سے مریض کا ایکسرسائز کرنا, اور وہ ورزش ہے جو ہم پیشنٹ کو گائیڈ کرتے ہیں, وہ اسی وقت پرفارم کرتے ہیں یا وہ اپنے گھر کے لیے جو ہے وہ سیکھتا ہے اور اسے وہ فزیوتھراپی کہتے ہیں. یہ ورزشوں کا ایک شعبہ ہو گیا. ایک میں نے کہا ورزش, دوسرا ہے مشین. اب مشین پہ جب ہم آتے ہیں تو مشین میں کئی چیزیں ہیں. اس میں سب سے پہلے جو آتا ہے وہ ہیٹ آتا ہے. ہیٹ ایک علاج کا ایک طریقہ ہے, یعنی گرمائش والی مشین ہے جس سے آپ مریض کو کہ جسم کو گرمائش دیتے ہو. پھر گرمائش دو طرح کی, ایک ہے اس کو کہتے ہیں سپرفیشل یعنی سطحی گرمائش, اور ایک ہے ڈیپ. جیسے آپ کسی جوڑ کے اندر ایک مسئلہ ہے یا کمر کی کوئی ٹیشو ہے وہ بالکل ڈیپ پڑا ہوا ہے اور باہر نہیں ہے, تو ایسی مشینیں سائنسدانوں نے بنائی ہے, ڈاکٹروں نے بنائی ہے, میڈیکل سائنس سے جو متعلقہ سائنسدان ہیں کہ وہ ڈیپ جا کے وہاں ٹریٹ کرتے ہیں. جیسے لیزر ہو گیا, الٹراسونک ہو گیا, شارٹ ویو ڈائترمی, مائکرو ویو ڈائترمی, اور مختلف ریز ہیں جو وہاں تک پہنچتے ہیں اور اسی جگہ پہ اس لیجن کو یا اس ابنارملٹی کو جو ہے وہ ٹھیک کرتے ہیں, مدد کرتی ہیں کہ اس کو ٹھیک کیا جائے. پھر یہ ایک ہیٹ کا میں نے آپ کو صرف ایک شعبہ بتایا. ہمارے پاس الٹراسونک تھراپی ہے اور پھر مشینوں کی ڈفرینٹ ٹائپ کی ورزش کی مشینیں ہیں. اچھا سر, آسان الفاظ میں اگر میں پوچھوں کہ فزیوتھراپی کی میننگ کیا ہے تو آپ مجھے کیا بتائیں گے کہ اردو میں یا عربی میں اس کی میننگ کیا ہو سکتی ہے؟ فزیوتھراپی کا مطلب ہے فزیکل طریقوں سے علاج. اب اس کو عربی میں کہتے ہیں علاج طبی. علاج طبی کا مطلب ہے کہ فزیکل مینز کے ذریعے سے کسی مریض کی کسی بیماری کا علاج کرنا. اس میں میڈیسن کے انویژن جو ہے بہت کم ہوتی ہے. حالانکہ مریض دوائی لے رہا ہوتا ہے اور ہم بھی اسے کہتے ہیں کہ آپ اپنے ڈاکٹر کے پاس جائیں, یا کچھ دوائیاں جس میں ہمیں اجازت ہے جیسے انسیڈز ہے, پین کلرز ہے, وہ ہم مریض کو خود ایڈوائز کرتے ہیں, اس میں ہمارا ایکسپیرینس زیادہ اچھا ہوتا ہے. تو ہم پیشنٹ کو وہ دوائیاں ایڈوائز کرتے ہیں, وہ دوائیوں کے ساتھ ساتھ جیسے ایک کنڈیشن یہ ہے کہ کسی مریض کا شولڈر جام ہو گیا, فروزن شولڈر ہے, اور شروع کے کنڈیشن میں اس میں پین بہت زیادہ ہوتا ہے, تو مریض سے کہا جاتا ہے کہ آپ صبح آتے ہو یہ دوائی کہا لیں, تو آنے سے پہلے یہ دوائی لے لیں. تو کچھ دوائیاں ہم خود بھی دیتے ہیں, لیکن جو ہمارا جو علاج ہے فزیوتھراپی ہے اس میں دوائی نہیں ہے, وہ دوائی کے بغیر علاج ہے. صحیح. اچھا ڈاکٹر سرکشا, اوہاں کھاں بے سیمی سوال ہے چھو شروعاتی طور تے یہ ہے تو تمہاں چھا تھا سمجھو تو فزیوتھراپی چھا ہے, ایک عام مانو جو سوال ہے تو فزیوتھراپی چھا ہے ऐं उहा अॼुकल्ह जे दौर में ज़रूरी छो आहे, त तव्हां उनखे कीअं आम माण्हू खे सम्झाए सघो था? फिजियोथेरेपी बेसिकली छा हूंदो आहे कि कंहिं बि पेशेंट खे काई बि बीमारी थी वेंदी आहे त उनजो ट्रीटमेंट हमेशह मेडिसिन जे थ्रू कयो वेंदो आहे. त फिजियोथेरेपी उन फील्ड खां काफ़ी ज़्यादा चेंज आहे. उहो इन सेंस में कि फिजियोथेरेपी में फिज़िकली डॉक्टर पाण उन्हनि जो इलाजु कंदा आहिनि मैनुअली, मतिलबु उहा मेडिसिन जे थ्रू, मशीन्स जे थ्रू बि सम टाइम असां मशीन्स यूज़ कंदा आहियूं उन्हनि जे पेन ख़तमु करण लाइ, लेकिन असां मैनुअली कमु कंदा आहियूं जी उन डिज़ीज़ खे क्योर करण जे लाइ. ऐं फिजियोथेरेपी जो रोल अॼुकल्ह ज़्यादा इम्पोर्टेंट आहे, बिकॉज़ जेके बि हॾनि जा मसइला आहिनि, जोड़नि जा मसइला आहिनि, पठनि जा मसइला आहिनि, उहे अॼुकल्ह
ॾाढा वधी विया आहिनि जेके असां मेडिसिन जे थ्रू ट्रीट नथा करे सघूं, जंहिंजी रिकवरी, जंहिंजी स्ट्रेंथनिंग, जंहिंजी पावर असां ओनली एंड ओनली फिजियोथेरेपी जे थ्रू ई बिल्ड करे सघूं था। सही, मतिलबु उनजी मूवमेंट खे मोबिलाइजेशन, मूवमेंट लॉस थी वेंदी आहे, फंक्शन लॉस थी वेंदो आहे, नॉर्मल एक्टिविटीज़ थी वेंदियूं आहिनि, सिट स्टैंड हूंदो आहे, पेशेंट जेको हूंदो आहे हॉस्पिटल में इमोबिलाइज़ हूंदो आहे, उहो बेड तां उथी न सघंदो आहे, त उहो बेड तां असांखे उनखे उथाइण इंडिपेंडेंट करणु सॼो फिजियोथेरेपी जे थ्रू ई थींदो आहे। ठीक है। अच्छा डॉक्टर तारिक साहब, आप मुझे ये बताएं कि आज के जदीद दौर में फिजियोथेरेपी के ज़रिए कौन कौन सी बीमारियां ट्रीट करते हैं आप? फिजियोथेरेपी में जो वैसे तो हर बीमारी में फिजियोथेरेपी का एक रोल है, लेकिन बुनियादी तौर पे जो बड़ी बीमारियां हैं उसमें फालज का मर्ज़ है, स्ट्रोक जिसे कहते हैं, जिसमें आधे साइड का जिस्म जो है काम करना छोड़ देता है, या स्पाइनल कार्ड इंजरीज़ है। स्पाइनल कार्ड इंजरीज़ जो हमारी रीढ़ की हड्डी के अंदर एक जो हरामी मग़ज़ होता है उसके ऊपर जब चोट आता है तो उसकी वजह से उसके जिस जगह पे चोट आता है तो उससे निचले का जिस्म काम करना छोड़ देता है। सही। तो उसका एक इलाज करना, उसकी एक रिफ़्रेशमेंट टाइप की होती है ताकि वो पट्टे और वो जिस्म जो है ख़राब गल सड़ न जाए, तो उसको मूवमेंट देना एक तरह से और उसको आगे एक तरह से रिहैब के बहाली की तरफ लेके जाना, यानी कि अगर आधा आपके जिस्म काम नहीं तो अब आप क्या कर सकते हैं, तो उसको हम ये भी एक तरह से इलाज है कि आप ये बंदा जो है क्रचेस पे बैसाखियों पे चलेगा, व्हील चेयर पे बाउंड होगा और उसकी पट्टों की जो वर्जिश है वो हम करवाते हैं। सही। तो ये एक स्पाइनल कार्ड इंजरीज हो गई। फिर जोड़ों का दर्द है, फिर ये आप चेस्ट के जो बहुत सारे डिजीज़ हैं, चेस्ट की बीमारियों में ये होता है कि इसमें बंदे के सीने में काफ़ी बलगम जो है वो जम जाता है, रुक जाता है। अब वो दवाई से नहीं निकलेगा, कोई भी आप उसको मेडिसिन दे दो, कोई भी किसी भी और तरीके से। तो फिजियोथेरेपी में ऐसे तरीक़े इलाज है, ऐसे पोस्चर्स हम मरीज़ को अडॉप्ट करवाते हैं कि उसका वो बलगम, वो चेस्ट जो है वो क्लियर हो जाए। तो चेस्ट क्लियर होने के बाद डॉक्टर्स भी इस बात को मानते हैं कि दवाई का असर दुगना हो जाता है। और अगर चेस्ट क्लियर ना हो, चेस्ट के अंदर बलगम पड़ा हुआ हो, सांस लेने में भी दुश्वारी होती है, ऑक्सीजन की सैचुरेशन भी कम होती है, सैचुरेशन भी ऑक्सीजन की कम होती है, सांस लेने में भी दुश्वारी होती है और दवाई का असर भी नहीं होता अगर फिजियोथेरेपी ना होती हो। अगर चेस्ट बंदे का क्लियर हो जाए तो दवाई का असर डबल हो जाता है, वो बंदा जो है जल्दी चेस्ट के उस बीमारी से, उस तकलीफ़ से जो है वो पट्टों की सख्ती होती है उसके अंदर, या चेस्ट के अंदर चेस्ट में जैसे थिकनिंग हो जाती है एल्वोलाई की, या थिनिंग हो जाती है, वो फिर जो है लंबा टाइम लेती है। लेकिन अगर उसके साथ उसकी फिजियोथेरेपी हो, उसकी एक्सरसाइजेज़ हो, फिर ब्रीदिंग एक्सरसाइजेज़ एक तरीक़ेकार है जिससे हम मरीज़ के को ब्रीदिंग जो है वो सांस लेने में जो करवाते हैं, मुश्किलात होती है उसको भी तो सांस लेने के वर्जिश के तरीके से उसके सांस लेने की सलाहियत को हम बढ़ाते हैं। सही, ठीक है, वो भी फिजियोथेरेपी के ज़रिए, वो भी फिजियोथेरेपी के ज़रिए। डॉक्टर सुरक्षा, अवां खां इहो सवाल है त जेको ऑस्टियोआर्थराइटिस, जंहिंखे पाण मेडिकल जी दुनिया में ऑस्टियोआर्थराइटिस चवंदा आहियूं, ऐं आम लफ़्ज़नि में असीं उन्हनि खे हॾनि जी या जोड़नि जी बीमारी चऊं था, त उहा बीमारी छा आहे? ऐं एज़ अ फिजियोथेरेपिस्ट जॾहिं पेशेंट तव्हां वटि ईंदो आहे त कहिड़ियूं कंप्लेन खणी ईंदो आहे, ऐं अवां उन्हनि खे वरी कीअं ट्रीट कंदा आहियो? ऑस्टियोआर्थराइटिस बेसिकली इन में असांजा जेके बोन्स हूंदा आहिनि, असांजा हॾा ऐं असांजा जोड़, इन्हनि ॿिन्ही जी उहा बीमारी हूंदी आहे, उनमें उहे छा थी वेंदा आहिनि, कमज़ोर थी वेंदा आहिनि। बेसिकली ऑस्टियोआर्थराइटिस कहिड़ा जोड़ हूंदा आहिनि, कहिड़ी वरी उन्हनि खे बि थोरो मतिलबु जेको आहे वज़ाहत उन्हनि जी बि। ठीकु आहे, ऑस्टियोआर्थराइटिस बेसिकली डीजनरेटिव डिसऑर्डर हूंदो आहे। डीजनरेटिव जो मतिलबु इहो हूंदो आहे कि जीअं जीअं एज वधंदी वेंदी आहे, 50+ एज थींदी वेंदी आहे, तीअं तीअं असांजे बोन्स में हिकु कार्टिलेज हूंदो आहे जेको कमज़ोर थी वेंदो आहे। त उन जे विच में छा हूंदो आहे, बेसिकली माण्हुनि जो हिकिड़ो कॉन्सेप्ट हूंदो आहे कि ऑस्टियोआर्थराइटिस में पंहिंजे जेके बोन्स हूंदा आहिनि न, उन्हनि जी विच में गैप अची वेंदी आहे। बेसिकली गैप अची न वेंदी आहे, गैप रिड्यूस थी वेंदी आहे, गैप घटिजी वेंदी आहे, जंहिंजी वजह सां छा थींदो आहे कि पेशेंट असां वटि ईंदो आहे त उहो सूर सां ईंदो आहे, तकलीफ़ सां ईंदो आहे, उनजे जेके जॉइंट जे अराउंड जेकी हूंदी आहे सूजन थी वेंदी आहे, स्टिफनेस थी वेंदी आहे। स्टिफनेस खे असां आम ज़बान में ईअं चऊं कि जीअं जीअं पेशेंट सुबुह सां उथंदो आहे या वॉक कंदो आहे या काई बि एक्टिविटी इनिशिएट कंदो आहे रेस्टिंग पीरियड खां बाद में, त उनजी बॉडी में पूरी अकड़ाहट हूंदी आहे। उनखां बाद में जीअं नॉर्मल टास्क करे थो, अकड़जी वेंदो आहे बिल्कुलु। जीअं जीअं उहो सुबुह सां के बि मॉर्निंग टास्क करे थो या कुझु बि अहिड़ी एक्टिविटी करे थो, त उन जो उन फंक्शन जेको नॉर्मली हूंदो आहे उहो परफॉर्म न करे सघंदो आहे ऑस्टियोआर्थराइटिस में। त इहा गोॾनि जा
जोड़ थी विया, बाहुनि जा जोड़ थी बाहुनि विया, जा कुल्हे जा हाँ थी त विया। ऑस्ट्रोआर्थराइटिस जूं बि फर्दर टाइप्स हूंदियूं आहिनि, जंहिंमें असांजे हिप हूंदो आहे, गोॾनि जी हूंदी आहे, हथनि जी हूंदी आहे, स्पाइन जी हूंदी आहे, लेकिन मोस्टली 90% अकॉर्डिंग टू न्यू रिसर्च या वर्ल्ड वाइड नी ऑस्ट्रोआर्थराइटिस जेको हूंदो माना उहो जेको कॉमन गोॾनि हूंदो जो आहे, जोड़ आहे उनमें जेका उन्हनि आहे में उहा कॉमन हूंदी आहे, अकड़जी हा वेंदो आहे, अकड़जी हिन में वेंदो लॉक थी आहे। वञे थो। हा त असां नॉर्मली जीअं असां वॉक कंदा आहियूं, असां स्टैंडिंग कंदा आहियूं, असां उथंदा वेंदा आहियूं, त उन में असांजो जेको गोॾो हूंदो उनजी इन्वॉल्वमेंट वधीक हूंदी आहे, छाकाणि त असांजी पूरी बॉडी जो जेको वेट आहे उहो गोॾे ते ट्रांसफर कंदो आहे, गोॾे ते ऐं हिप ते। त इहे ॿई जेके असांजा वेट बियरिंग जॉइंट्स हूंदा आहिनि उन्हनि में ऑस्ट्रोआर्थराइटिस ॾाढी कॉमन हूंदी आहे, मोस्ट कॉमन हूंदी आहे। लेकिन अगेन इहो हिकु डीजनरेटिव डिसऑर्डर आहे जेको एज सां थींदो आहे। लेकिन ईअं ई न आहे, अॼुकल्ह त 50+ जी एज में थिए थो, अॼुकल्ह 40+, 30 वारा बि अचनि था। त इन ऑस्ट्रोआर्थराइटिस खे हिकिड़ो नई टर्मिनोलॉजी ॾिनी अथऊं, विच इज़ द वियर एंड टियर डिसऑर्डर। वियर एंड टियर डिसऑर्डर ईअं आहे कि तव्हां पंहिंजी मसल खे ओवर यूज़ कयो था, ओवर एक्सरसाइज़ कयो था, ओवर वॉकिंग कयो था, ओवर एक्टिविटीज़ कयो था, घणो इस्तेमाल करण सां उहो थी वञे थो, टुटी वञे थो, या उन में वरी जेका आहे उहा कमज़ोरी अची वञे थी। जी बेसिकली इहा जेकी डिज़ीज़ आहे उहो कार्टिलेज जी आहे। हाणे कार्टिलेज जो फंक्शन छा हूंदो आहे कि जेके असांजा हॾा हूंदा आहिनि उनखे सपोर्ट ॾींदो आहे, ठीकु आहे। अगरि उनजो ज़्यादा यूज़ थींदो, ओवर यूज़ थींदो, त हू जेकी पंहिंजी सपोर्ट आहे हू लॉस थी वेंदी आहे, उहो फंक्शन उनजो टोटली ख़तमु थी वेंदो आहे। उनजी वजह सां छा थी वेंदो आहे त पेशेंट खे तकलीफ़ स्टार्ट थी वेंदियूं आहिनि, फ्लेक्सिबिलिटी लॉस थी वेंदी, स्ट्रेंथ लॉस थी वेंदी, पेशेंट जी पावर लॉस थी वेंदी, पेन थींदो, स्वेलिंग थींदो, इन्हनि कंप्लेन सां पेशेंट असां वटि ईंदो आहे। सही। अच्छा, पोइ उनखे तव्हां उन वक़्तु जेका आहे उहा मतिलबु कीअं उन जूं जेके प्रेज़ेंटिंग कंप्लेन त इहे थी वियूं, हाणे उन खां पोइ उनजो जीअं असांजे MBBS में छा हूंदो आहे, प्रॉपरली प्रोटोकॉल्स ठहियल आहिनि, हिस्ट्री थी, एग्ज़ामिनेशन थियो, इन्वेस्टिगेशन थी, फाइनली ट्रीटमेंट ते ईंदा आहियूं। अव्हांजा प्रोटोकॉल कहिड़ा हूंदा आहिनि? अच्छा, पहिरीं ॻाल्हि त ऑस्ट्रोआर्थराइटिस जेको डिसऑर्डर आहे उनखे असां क्योर नथा करे सघूं, ठीकु आहे। उनखे असां ट्रीट करे सघूं था, उनजी जेके सिम्टम्स आहिनि, उन जूं अलामतियूं आहिनि, उनखे मैनेज करे सघूं था, उनखे घटि करे सघूं था। हाणे ॾिसो न, ॿ जीअं घुटने में मां तव्हांखे चयो कि नी ऑस्ट्रोआर्थराइटिस ॾाढो कॉमन हूंदो आहे। हाणे नी ऑस्ट्रोआर्थराइटिस में जेको नी जॉइंट हूंदो उहो असांजी ॿिनि बोन्स जो ठहियलु हूंदो आहे, हिकु फीमर जो, हिकु टिबिया जो। त उनजे विच में जेकी स्पेस हूंदी आहे उहा घटिजी वेंदी आहे। छो घटिजी वेंदी आहे कि जेको कार्टिलेज आहे उहो पंहिंजो फंक्शन परफॉर्म सही सां नथो करे, जस्ट बिकॉज ऑफ द डीजनरेटिव चेंजिस, ठीकु आहे। त उन में छा थी वेंदो आहे कि पेशेंट खे पेन थी वियो, जीअं मां तव्हांखे ॿुधाई इन्फ्लामेशन थी वियो। हाणे जेकी स्पेस अची वई सो अची वई, लेकिन उन जूं जेके साइंस आहिनि उनखे असां ट्रीटमेंट करे सघूं था थ्रू फिजियोथेरेपी प्रोटोकॉल। त इन में मेनली असांजा जीअं तव्हांखे ॿुधायो कि नी जॉइंट इज़ द मोस्ट कॉमन वेट बेयरिंग जॉइंट हूंदो आहे, पूरे जिस्म जो वज़न उन ते ईंदो आहे, ठीकु आहे। त हाणे जेके इन जूं साइनम सिम्टम्स आहिनि इनखे असां ट्रीट करे सघूं था फिजियोथेरेपी जे थ्रू। पाण उन्हनि ते ॻाल्हाईंदासीं त उन जा मैकेनिज़्म कहिड़ा आहिनि। हींअर वरी असीं डॉक्टर तारिक साहब की तरफ चलूँ। डॉक्टर तारिक साहब, आप मुझे ये बता दें कि अक्सर ये कहा जाता है, क्योंकि माशाल्लाह से आप हेड ऑफ डिपार्टमेंट है, तो मेरी ये कोशिश है कि आने वाली जो हमारी नस्ल है वो भी फिजियोथेरेपी के हवाले से काफ़ी जो है ना वो एक्टिव भी हो करे, क्योंकि मेरे हिसाब से जो मेरी रिसर्च है कि फिजियोथेरेपी अभी ग्रोइंग फील्ड है और इंटरनेशनल, नेशनल लेवल पर और वर्ल्ड वाइड भी ये चीज़ें हो रही हैं। तो आम तौर पर एक कहा जाता है कि फिजियोथेरेपी को मालिशिया बोला जाता है, तो आपका इस मामले में क्या कहना है कि ये कहना किस हद तक ठीक है, या फिर ये है कि आने वाले वक्त में फिजियोथेरेपी कितनी इम्पॉर्टेंट है मेडिकल साइंसेज के लिए? नहीं, ये जस्ट एक तासुर है और जस्ट मजाक में तो ये लोग कहते हैं, लेकिन पढ़े लिखे लोग और डॉक्टर्स जो है वो फिजियोथेरेपी को रिकॉग्नाइज़ करते हैं और फिजियोथेरेपी को वो लोग समझते हैं कि इसकी बहुत अहम वैल्यू है, क्योंकि डॉक्टर भी एक इंसान होता है या दूसरा कोई भी बंदा है जो पढ़ा लिखा बंदा होता है, जो उस फील्ड को समझता है। तो उनके अपने ख़ानदान में फिजियोथेरेपी एक ऐसे तरीक़े इलाज है कि आजकल लोगों में अवेयरनेस आ गई है, और घर के एक दो, अगर घर में 10 अफराद है तो 1-2 अफराद ऐसे होते हैं जिनको ज़रूरत नीड होती है फिजियोथेरेपी की, और वो हॉस्पिटल में आते हैं हमारे पास या दीगर क्लिनिकों में जाते हैं और फिजियोथेरेपी की सहूलियात लेते हैं। तो जहाँ से आप सहूलियात लेते हो वहाँ आप इस तरह के अल्फाज कैसे इस्तेमाल कर सकते हो। तो मालिशिया एक ऐसा लफ्ज़ है जो कि मालिश एक तरीक़ा, वो भी एक तरह का ट्रीटमेंट है, लेकिन एक लेमेन है, सही है, ठीक है। अब मेडिसिन है, आप किसी के सर में दर्द हो रहा है तो सर दबाने से सर का दर्द ठीक हो जाता है ना, बिल्कुल कुछ बेहतर तो हो जाता है ना वो, बिल्कुल। तो अब अगर आपकी कमर में दर्द है उससे थोड़ी देर आप मसाज करो, मालिश करो तो ठीक हो जाएगा, लेकिन ये इसका मतलब ये नहीं कि आपने फिजियोथेरेपी की
تو فزیوتھراپی ایک سائنس ہے جس میں ایک بندہ پہلے اس کے جیسے میڈیکل سائنس میں آپ لوگ MBBS میں پڑھتے ہو کہ 5 سال آپ اسٹڈی کرتے ہو, اناٹمی پڑھتے ہو, پھر فزیولوجی پڑھتے ہو, پھر پیتھولوجی پڑھتے ہو, پھر آپ پورا بایو کیمسٹری پڑھتے ہو, پھر میڈیسن سرجری پڑھتے ہو. تو اس طرح فزیوتھراپسٹ بھی ساری اسٹڈی کرتا ہے اور اس کو پتہ ہوتا ہے کہ یہ علاج میں کروں گا تو مجھے یہ وزن ڈالنا ہے, کتنا ڈالنا ہے. اور خالی ایک یہ چیز نہیں ہے کہ وہ جس اس پہ مساج کر کے اس کو ٹھیک کرے, یہ تو ایک نارمل کنڈیشن ہو گئی. لیکن اگر کسی بندے کا کندھا جام ہو جاتے, فروزن شولڈر سے آپ واقف ہو گئے, تو وہ 90 ڈگری سے گریڈ اوپر آگے جاتا نہیں ہے. بندہ اپنے اوپر اس کو اٹھا نہیں سکتا, گردن کی طرف اس کا ہاتھ نہیں آتا, اس کا ہاتھ اپنی جیب میں نہیں جاتا, اس کو وضو میں ساری چیزوں میں مشکلات ہوتی ہے, یا کہیں بھی کوئی انجری ہو جائے تو وہ مالش سے تو نہیں ٹھیک ہوگی. اس کے لیے تو پراپر ایک ڈاکٹر چاہیے جو اس جوڑ کا اس طرح سے ورزش کرے, اس طرح سے اس کو مشین لگائے, اس کا درد کم کرے تاکہ یہ جوڑ اپنا پورا رینج پورا کرے. تو مالشیا کو رینج کا نہیں سمجھ آتا, اس کو اسٹرینتھ کا بھی نہیں پتا ہوتا کہ اسٹرینتھ کیا ہوتی ہے, فلیکسیبلٹی کیا ہوتی ہے, اسٹریچ کیا ہوتا ہے. تو یہ ایک سائنس ہے. لیکن فزیوتھراپسٹ ماشاءاللہ سے وہ ساری چیزیں پڑھ کے آ رہا ہے. فزیوتھراپسٹ ایک ڈاکٹر ہوتا ہے جو یہ ساری باتیں سمجھتا ہے, وہ آپ کی اس باڈی پارٹ کا جو ہے وہ ٹریٹمنٹ کرتا ہے. تو ایک لے مین آپ کہہ سکتے ہیں کہ یہ ایریا جو ہے اس شعبے سے اس کا یہ ملتا ہے, تھوڑا لنک ہے, لیکن وہ تو نہیں ہے لنک ہے. لیکن اس کا یہ مطلب نہیں ہے کہ ایک مالشی اور فزیوتھراپسٹ ایک جیسے ہوتے ہیں. لیکن سر ایسی باتوں کو نا عام خاص طور پر ہمارے جو نوجوان ہیں نا آج کل اسٹوڈنٹس ہیں, تو وہ کافی سارے اس معاملے میں پوچھتے ہیں کہ ہمیں تو یہ بولا جاتا ہے, وہ پھر ڈپریشن کا, انزائٹی کا شکار ہوتے ہیں. کافی سارے ایسے اسٹوڈنٹ ہیں جو 4th ایئر تک آ گئے ہیں, اس کے بعد اب وہ کہہ رہے ہیں کہ نہیں یار ایسا لگ رہا ہے کہ ہم نے فیلڈ غلط چوز کی ہے. تو ان کا اس طرح کے سوالات ہوتے ہیں اور جو ان کو پھر انزائٹی ڈپریشن کا شکار کرتے ہیں. تو میں سمجھتا ہوں یہ کلیئرفیکیشن ہونا بہت ضروری ہے. اس میں اسٹوڈنٹس کا یہ ہے کہ چلو میں تو کہوں گا کہ ہماری غلطی ہے کہ ٹیچرز جو ہے ان کو اچھی طریقے سے فیلڈ کے بارے میں بتا دیں, سمجھا دیں. ٹیچر ان کو اچھی طرح سے پڑھا دیں. پڑھائی جو جہاں پہ ایجوکیشن ہے نا اس پہ توجہ دے دینی چاہیے کہ فزیوتھراپی اصل میں ہے کیا. اگر وہ فزیوتھراپی کو بچہ پڑھنے والا ہوگا, وہ فزیوتھراپی کی کتابیں اتنی موٹی موٹی کتابیں ہوتی ہیں, اٹھانے میں مشکل ہوتی ہیں, تو وہ کتابیں جب وہ بندہ پڑھے گا تو اس کو اس قسم کے خیالات نہیں آئیں گے کہ فزیوتھراپی, وہ خود ہی جواب دے دے گا. لیکن اگر وہ پڑھے گا نہیں, اس کو استاد ٹیچر کلاس میں بتائے گا نہیں, تو وہ پھر ظاہر ہے ڈپریشن کا شکار ہوگا. کیونکہ انڈکشن پہ بھی ہے, اس میں ایجوکیشن پہ ہم چلے جائیں گے, اس پہ میں نہیں جانا چاہتا. لیکن یہ ہے کہ اس میں غلطی دونوں کی ہے, ٹیچر کی بھی ہے, اسٹوڈنٹ کی بھی ہے. اچھا تو سر آپ کیا سمجھتے ہیں کہ اس جدید دور میں فزیوتھراپی, میڈیسن یا سرجری جو ایک فیلڈ ہے ہماری, مطلب جو ہے وہ میڈیکل سائنسز کی, اس کے لیے کتنا مطلب فزیوتھراپی ضروری ہے؟ جیسے خاص طور پر سرجریز پہ میں فوکس کرنا چاہوں گا. تو پوسٹ سرجری کے بعد ہمیں فزیوتھراپسٹ کی ضرورت پڑتی ہے, تو اس کی کیا امپورٹنس اور کس طرح سے وہ چیزیں ہوتی ہیں؟ فزیوتھراپی میڈیسن اور سرجری دونوں میں بہت ضروری ہے. پھر جیسے آپ خود ڈاکٹر ہیں ماشاءاللہ, آپ کو پتہ ہے سرجری کے 2 بڑے شعبے ہیں, ایک ہے جنرل سرجری اور ایک ہے آپ کی آرتھوپیڈک سرجری. نیورو سرجری ایک الگ شعبہ ہے, ٹھیک ہے. تو جنرل سرجری میں جتنے ہوتے ہیں, جنرل سرجری میں ہم زیادہ تر اپنے جو ہمارا جو انٹرنل سسٹم ہے, جیسے آپ کا اسٹمک ہے یا لیپروٹمی ہے, آپ کے معدے کے ہے, کولسٹیکٹمی ہے, جس میں پتا نکال دیتے ہیں. ہاں, اس طرح کی سرجریز یہ زیادہ جنرل سرجری کے ٹاپکس ہوتے ہیں. تو ان سب میں, اور اگر میں آپ کو آرتھوپیڈک کا بتا دوں, آرتھوپیڈک میں اور نیورو سرجری میں تو فزیوتھراپی بہت زیادہ ضروری ہے. جنرل سرجری میں بھی ضروری ہے. سرجری کے بعد جب وہ ان کا وہ اسپلنٹ کھلتا ہے, کاسٹ جو لگاتے کھلتا ہے, تو اس کے بعد وہ جوڑ سٹف ہوتا ہے, سٹف ہوتا ہے, اور وہ ٹھیک تو ہو جاتا ہے. ہڈی کا بننا, ہڈی کا جڑ جانا ایک الگ چیز ہے. اب اس پارٹ کا, ہاتھ کا یا پاؤں کا کام کرنا ایک الگ چیز ہے. اب وہ کام تب کرے گا جب وہ اس کا رینج پورا ہوگا, اس کا اسٹرینتھ پورا ہوگا, وہ فزیوتھراپی بندہ کروائے گا. میں نے خود دیکھا ہے, اپنے پڑوس میں نے دیکھا ہے, جب میں فزیوتھراپسٹ نہیں تھا اس زمانے میں, تو ایک بچے کا ہاتھ جو ہے وہ فریکچر ہوا تھا, اور وہ ساری زندگی وہ ہاتھ ایسے کر کے گھومتا تھا, کیونکہ ان لوگوں کو کوئی آئیڈیا نہیں تھا. اور ابھی بھی بہت سارے ایسے لوگ ہم دیکھتے ہیں جو ہمارے پاس 1 سال 2 سال بعد آتے ہیں, کسی گاؤں میں کسی ڈاکٹر نے ان کو ٹریٹ کیا ہوتا ہے, اور باقی ان کو یہ نہیں بتا ہوتا کہ اس کو بتایا ہوتا کہ اس کی ورزش بھی ہوگی, اس جوڑ کو کیسے جوڑ کو ٹھیک کرنا ہے. وہ پلاسٹر لگا کے اس نے چھوڑ دیا, اور بندہ یہ سمجھنا ہے کہ میرا ہاتھ اب ایسے ہی رہے گا.
تو ہاتھ بالکل اپنی شکل پہ واپس آئے گا جیسے پہلے تھا اگر وہ فزیوتھراپسٹ کے تو پاس آ مطلب جائے. آپ کی باتوں سے مجھے یہ بات سمجھ میں آئی ہے کہ ہڈی جوڑنا آرتھوپیڈک ڈاکٹر کا کام ہے, لیکن اس کو دوبارہ سے موومنٹ میں لانا, اس کو ہلانا جلانا وہ فزیوتھراپسٹ کا کام ہوتا ہے. تو دونوں لازم و ملزوم ہیں. اس باڈی پارٹ کو جہاں کا ہڈی ہے, اگر ہاتھ کا ہڈی ہے یا پاؤں کا ہڈی ہے, اس کو کام پہ لانا یہ فزیوتھراپسٹ کا کام ہے, جوڑنا آرتھوپیڈکس کا کام ہے. تو لازم و ملزوم چیزیں بالکل نہیں, یہی ایسا ہے. ڈاکٹر سرکشا अवां खां जेको इहो सवाल आहे त हाणे तव्हां वटि पेशेंट आयो आहे जंहिंमें तव्हां फील कयो था त हिनखे ऑस्टियोआर्थराइटिस आहे. बीइंग अ MBBS डॉक्टर आउं हुनजो एक्सरे कंदो आहियां, उन में आउं ॾिसंदो आहियां त हुनजा जॉइंट्स पाण में केतिरा स्टिफ आहिनि, स्पेस केतिरी आहे, या हुनजो साइनोवियल फ्लूइड जेको आहे उहो कीअं. पर हिकु फिजियोथेरेपिस्ट जे हवाले सां तव्हां हुनजी इन्वेस्टिगेशन कीअं कंदा आहियो? असांजी जेकी इन्वेस्टिगेशन थींदी आहे उहो ईअं थींदी आहे कि असां जेको नी ऑस्टियोआर्थराइटिस जो नॉर्मल ऑस्टियोआर्थराइटिस जो पेशेंट हूंदो आहे, पहिरियों त उनखे तकलीफ़ पेन जी ॾाढी हूंदी आहे. उनखां बाद में असां उनजी स्टिफनेस ॾिसंदा आहियूं. टियों असां जेको घुटनो हूंदो आहे उनजे सराउंडिंग ॾिसंदा आहियूं कि काई उनखे सूजन वग़ैरह त नाहे. ऐं अहिड़ो जेको ऑस्टियोआर्थराइटिस जो पेशेंट हूंदो आहे हू न प्रॉपर तरीक़े सां स्टैंडिंग करे सघंदो आहे, न प्रॉपर तरीक़े सां सिटिंग करे सघंदो आहे. उनखां अलावा अगरि उनखे असां चवंदा आहियूं कि तव्हां पंहिंजी लेग खे सिधो कयो या मोड़ो, त उहो बि पेशेंट न करे सघंदो आहे. त पेशेंट जो असां इन्ही साइन एंड सिम्टम्स ते कंदा आहियूं. ऐं उनखां बाद में पेशेंट जंहिंखे ऑस्टियोआर्थराइटिस हूंदो आहे, अगरि उनखे असां लिटाए करे ॾिसंदा आहियूं त उनजो जेको नी हूंदो आहे उहो उभार में हूंदो आहे. जेसि ताईं असां फर्दर जी एक्सरे कयूं, MRI कयूं, एग्ज़ामिनेशन कयूं, त उन मां ई असांखे आइडिया थी वेंदो आहे कि पेशेंट जेको आहे ऑस्टियोआर्थराइटिस सां आयो आहे. सही. जी. अच्छा, उनखां पोइ आहे त तव्हां हुनजो इन्वेस्टिगेशन कयो ऐं उनखां पोइ उनखे ॾिठो, जीअं तव्हां चयो त उनखे सूजन हूंदी आहे. सूजन खे घटि करण जे लाइ जेको आहे उहो फिजियोथेरेपी में कहिड़ो टेक्निक्स आहिनि? सूजन खे घटि करण लाइ अल्ट्रासाउंड थेरेपी हूंदी आहे असां वटि, जीअं सर ॿुधाई. उनखां बाद में आइसिंग हूंदी आहे. जंहिं पेशेंट आइसिंग माना उनखे बर्फ़ आणणु? बर्फ़ आहे, बर्फ़ जी असां उनखे सिकाई वग़ैरह कराईंदा आहियूं, आइसिंग कराईंदा आहियूं. अल्ट्रासाउंड थेरेपी हूंदी आहे. उनखां बाद में जेकॾहिं उनखे पेन वग़ैरह हूंदो आहे त असां टेंस मशीन बि लॻाईंदा आहियूं अहिड़े पेशेंट्स खे. त टेंस मशीन कीअं कमु कंदी आहे? टेंस मशीन बेसिकली असांजी बॉडी में नोसी रिसेप्टर्स ईंदा आहिनि जेके पेन कॉज़ कंदा आहिनि. उन्हनि खे हूअ मतिलबु हिकु वक़्ती तौर ते टेम्पररी तौर ते रिलीफ ॾींदी आहे. ठीकु आहे. हू पेन रिसेप्टर जेके ईंदा आहिनि उनजी इनहेबिशन कराईंदी आहे. उहा मशीन हूंदी आहे, असांजा इलेक्ट्रोड पेचिस जाते जाते पेशेंट खे पेन आहे उते लॻाईंदा आहियूं ऐं पेन रिलीफ कंदी आहे टेम्पररी टाइम पीरियड जे लाइ. या अहिड़े पेशेंट खे घटि वक़्त जे लाइ, घटि वक़्ती तौर ते जेको ॾिसो न हूंदो आहे. या पेशेंट ईंदो आहे असां वटि, उहो पेन जी कंप्लेन कंदो त मसल रिलैक्सिंग मेडिसिन्स बि वठंदो आहे. त मेडिसिन वठंदो आहे, पोइ टेंस मशीन लॻाईंदा आहियूं. उन सूजन खे मेनली असां मिनिमाइज़ करण लाइ अल्ट्रासाउंड थेरेपी, आइसिंग थेरेपी या सम टाइम लिम्फेटिक मसाज, सॉफ्ट टिश्यू मोबिलाइजेशन टेक्निक भी अप्लाई करना हूँ. सही. डॉक्टर तारिक साहब, आप मुझे ये बता दें कि अगर एक पेशेंट है जो कि पट्ठों की कमज़ोरी के साथ ना कंप्लेन के साथ आपकी ओपीडी में आया है, क्योंकि हमारे सोसाइटी में जितनी मेरी ऑब्जर्वेशन है बहुत जो है वो कॉमन है, तो उसकी ट्रीटमेंट की क्या टेक्निक्स होती हैं, क्या वेज होते हैं? पट्टों के कमज़ोरी जो है ये मुख्तलिफ़ तरह की होती है. जैसे एक तो बीमारियां हैं जिसमें मस्कुलर डिस्ट्रॉफीज़ है, तो वो यंग एज में जैसे पट्टे बंदे के कमज़ोर होते हैं और मिस कोऑर्डिनेशन होती है. दूसरा, जैसे मैंने अभी पहले आपको बताया कि पट्टे कमज़ोर हो जाते हैं किसी डिज़ीज़ की वजह से. एक बंदा है, उसने कोई ऑपरेशन किया हुआ है, वो बेड रिडन था महीना 1.5 महीना या इससे कम अरसा, तो उसके पट्टे जो है वीक हो जाते हैं. अब उसको दोबारा काम पे लाने के लिए उसमें जो है उसकी एक्सरसाइज होती है. तो पट्टों को मजबूत करने के लिए जो हम वर्जिश इस्तेमाल करते हैं उसको बोलते हैं रेजिस्टेड एक्सरसाइजेज. सही है. या वेट बेयरिंग एक्सरसाइजेज. तो रेजिस्टेड एक्सरसाइजेज हम मुख्तलिफ़ तरीक़े होते हैं उसमें. डंबल्स, जैसे अगर आप अपर लिम्स की करो तो डंबल्स के साथ करते हैं, या मैनुअल रेजिस्टेंस थेरेपिस्ट जो है अपने हाथ के ज़रिए से उसको जैसे एडजस्टेड होता है क्या कितना वेट जो है कितना रेजिस्टेंस चाहिए, या स्प्रिंग रेजिस्टेंस होते हैं, या रेजिस्टेड स्ट्रेस के लिए थेराबैंड हम यूज़ करते हैं. अगर हाथ के लिए तो इसके लिए थेरापीटीज़ होती हैं, हमारे क्लिनिक्स पे ये चीज़ अवेलेबल होती है. फिजियो बाल, जैसे छोटा एक बाल है वो भी एक तरह की रेजिस्ट एक्सरसाइज है. एक हाथ है उसका ज़ोर जो है ताकत जो है वो कम हो गया, अब उसको बार बार वो वर्जिश करने से जो है वो उसकी ताकत जो है वो बहाल हो जाती है, अपने नॉर्मल उस पर पावर पे आ जाते हैं. तो रेजिस्टेड एक्सरसाइजेज होती है आपकी ताकत को बढ़ाने के लिए. अब ये है कि ये आपने किस चीज़ से उसको रेजिस्टेंस एक्सरसाइज करवानी है, हाथ से करवानी है, पेशेंट को मशीन से करवानी है, किसी रबर बैंड से करवानी है, स्प्रिंग से देनी है, ये थेरेपिस्ट उस डिसाइड करता है कि उसके पास सहूलत क्या अवेलेबल है और मरीज़ को किस चीज़ से ज़्यादा इफाक़ा होगा, किस चीज़ से वो जल्दी जो है वो सेहत याब सही हो जाएगा, ठीक होगा. बिल्कुल.
تو سر اس میں پھر اور اس میں پاؤں میں جیسے اگر جو ہے نا وہ لیگس کے جو پٹھے ہیں وہ کمزور ہو گئے تو ان کے لیے بھی سیم ہی ایکسرسائز اور وہی استعمال کیا جاتا ہے؟ اس کے لیے جیسے اب مشین بنی ہوتی ہے یہاں پہ، کوارڈز ڈرل کہتے ہیں اس کو، کوارڈ ڈرل مشین ہے. تو گھٹنوں کے درد کے، جیسے ڈاکٹر صاحبہ نے کہا کہ گھٹنوں کے درد کے مریض ہوتے ہیں تو ان کے زیادہ تر جو پٹے کمزور ہوتے ہیں کوارڈیسیپس مسل. یہاں پہ ہمارے 4 مضبوط پٹے ہوتے ہیں جو ہمیں اٹھنے بیٹھنے میں اور چلنے میں مدد کرتے ہیں. آسٹریو آرتھرائٹس کے مریض کے یہ پٹے کمزور ہو جاتے ہیں، یا گھٹنے کی کسی قسم کے سرجری یا کسی قسم کے انجری کے بعد یہ کمزور پڑ جاتے ہیں. تو اس میں وہ مشین پہ ہم پیشنٹ کو بٹھا دیتے ہیں. اب بعض دفعہ ایسا ہوتا ہے کہ کلینک میں یا سینٹر میں تھراپسٹ کے پاس وہ سہولت نہیں ہے تو مینول ہاتھ کے ذریعے سے ریزسٹنس ہم دیتے ہیں، یا ایک آٹو ریزسٹڈ طریقہ ہوتا ہے جو تھراپسٹ مریض کو سمجھاتا ہے، یا اینکل کے ساتھ ویٹ باندھا جاتا ہے جسے اینکل ویٹس کہتے ہیں. تو ان ویٹ کے ساتھ پیشنٹ جو ہے بیڈ ایج پہ یا کسی ٹیبل کے کنارے پہ بیٹھ جاتا ہے اور اس کو ہم مورزش سمجھاتے ہیں. یا ایسے بھی ہو سکتا ہے کہ پیشنٹ اپنا ایک بیڈ پہ یا ایک کاؤچ پہ لیٹ جائیں اور اینکل کے ساتھ ویٹ باندھ لے، یا ویٹ کے بغیر بھی وہ شروع میں جیسے کمزور ہوتے ہیں تو اپنے پاؤں کو جیسے 20 دفعہ 30 دفعہ وہ ایک ریپیٹیشن کریں. ایکسرسائز اصل کے ایک ریپیٹیشن ہے، بار بار ایک چیز کرنے کو ایکسرسائز بولتے ہیں. تو جب وہ کرتے ہیں وہ بندہ جو ہے اس کی پاور آ جاتی ہے. ہمارے تجربے میں ہی چیزیں. تو یہ پٹھوں کی کمزوری کی جو ایکسرسائز وہ کتنے دن تک ایک عام شخص کو کرنی چاہیے؟ اگر دیکھو بیماری پہ ڈیپینڈ کرتا ہے. میں نے جیسے آپ سے پہلے کہا تھا کہ مسلس کے گریڈز ہوتے ہیں. اب مسل کے گریڈ 0 سے لے کے 5 تک 6 گریڈ ہوتے ہیں. تو 0 سے اگر آپ نے کسی مسل کو لے کے جانا ہے، جیسے بالکل ہی پاور ہی نہیں ہے تو 0 گریڈ ہو گیا، بالکل طاقت نہیں ہے. بالکل. یا 2 گریڈ ہے تو وہ تھوڑا سا بہتر ہوتا ہے. 1 گریڈ پھر بھی بہت زیادہ کمزور ہوتا ہے. 1 مین کا مطلب جسٹ ایک کنٹریکشن، اس کے ہلکا سا جو ہے اس کے اندر ایک کنٹریکشن ہے، تھوڑا سا ہے موومنٹ ہے. 2 میں یہ ہے کہ وہ موومنٹ کر رہے ہیں لیکن فل موومنٹ نہیں کر رہا، وہ گریویٹی کے اگینسٹ موومنٹ نہیں کر سکتا. تو ایسے پیشنٹ کو جتنا نیچے کا گریڈ ہوگا اوپر لانے میں ٹائم زیادہ لگے گا، اور جتنا اوپر ہوگا جیسے 4 میں ہوگا تو 5 میں جلدی آ جائے گا. 15 اگر اب ایج پہ بھی ڈیپینڈ کرتا ہے مریض کے ساتھ، اس کے ایسوسیٹڈ کوئی بیماری تو نہیں ہے، اس کے ساتھ کسی اور بیماری کا مریض ہے تو پھر مشکل ہو جائے گا. اگر صحت مند بندہ ہے اور اس کا 4 گریڈ ہے تو اس کو 5 میں لانے میں 15 سے 20 دن لگ جاتے ہیں، آ جاتا ہے نارملی، وہ اپنی نارمل اس پہ پاور پہ آ جاتا ہے. ڈاکٹر سرکشا اواں وٹ پیشنٹ آयो آرتھرائٹس جو یعنی जेको हुन खे जोड़नि जी हॾनि जी बीमारी है, ख़ासि तौर ते आउं जो कॾहिं चऊं था त नी जॉइंट जी ॻाल्हि था कयूं. पेशेंट आयो आहे, तव्हां ॿुधायो त हुनजो पेन कीअं घटि कयो था, स्वेलिंग कीअं घटि कयो था. हाणे हुनजी जॉइंट जी मूवमेंट यानी हुनखे चुरपुर करण में वरी नॉर्मल इन में आणण में उन लाइ कहिड़ियूं कहिड़ियूं फिजियोथेरेपी जूं टेक्निक्स हूंदियूं आहिनि? अच्छा, वो पेशेंट जी न इनिशियली कंडीशन ते डिपेंड कंदा. ऑस्ट्रोआर्थराइटिस जा भी स्टेजिस हूंदा आहिनि, 4 स्टेजिस हूंदा आहिनि. हाणे पहिरें स्टेज में उनजो जेको नी जॉइंट हूंदो आहे एतिरो इफेक्टेड न हूंदो आहे, माइल्ड पेन हूंदो आहे. सेकेंड स्टेज में मॉडरेट पेन हूंदो आहे, थर्ड में अञा वधीक थींदो आहे, फोर्थ में सीवियर पेन सां गॾु पेशेंट जी वॉकिंग पैटर्न ई चेंज थींदो आहे, जेको असां पंहिंजे फिजियोथेरेपी टर्म में चवंदा आहियूं वेडलिंग गेट. त पहिरियां त असां ॾिसंदा आहियूं पेशेंट जी स्टेज कहिड़ी आहे. अगरि इनिशियल स्टेज आहिनि त पहिरियों असांजो टारगेट हूंदो आहे उनजे पेन खे मिनिमाइज़ करणु, उनजी स्वेलिंग खे मिनिमाइज़ करणु, सोज खे घटि करणु. त उनजे लाइ आइसिंग थेरेपी, अल्ट्रासाउंड थेरेपी, टेंस मशीन, सॉफ्ट टिश्यू मोबिलाइज़ेशन, समटाइम लिम्फेटिक मसाज असां यूज़ कंदा आहियूं. ऐं असांखे उनजी जेकॾहिं फंक्शनल मूवमेंट, उनजी मूवमेंट खे रीस्टोर करिणो आहे त असां उनजी पहिरियां हल्की बिल्कुलु जेंटल एक्सरसाइज़ रखंदा आहियूं, रेंज ऑफ मोशन एक्सरसाइज़. उनखां बाद में जीअं सर चयो कि नी जॉइंट जा जेके मसल मेन इन्वॉल्व थींदा आहिनि, उहो क्वाड्रिसेप्स मसल इन्वॉल्व हूंदा आहिनि, त असां क्वाड्रिसेप्स ड्रिलिंग वग़ैरह असां यूज़ कराईंदा आहियूं. लेकिन अगेन उहो स्टेज ते डिपेंड कंदो आहे, सेकेंड स्टेज आहे, थर्ड स्टेज आहे. त उनखां बाद में असां स्ट्रेंथनिंग एक्सरसाइज़, रेजिस्टेंट एक्सरसाइज़. हाणे रेजिस्टेंट एक्सरसाइज़ तॾहिं थींदियूं आहिनि जॾहिं पेशेंट थोरी पावर गेन करे चुको आहे, त जीअं असां उनखे रेजिस्टेंस लॻायूं था, ज़ोर लॻायूं था, उहो बियर करे सघे. त रेजिस्टेंस जीअं सर ॿुधायो डिवाइसिस थेरेपियुनि जे थ्रू थींदो आहे. डंबल्स वेट ॾींदा आहियूं असां उनखे, वेट्स एंकल वेट लॻाईंदा आहियूं. ऐं उनखां अलावा क्वाड्रिसेप्स ड्रिलिंग मशीनिंग हूंदी आहे, उनजे थ्रू स्ट्रेंथनिंग थींदी आहे पेशेंट जी, त पेशेंट जी पंहिंजियूं फंक्शनल एक्टिविटीज़ आहिनि ऐं उनजी मूवमेंट आहे उहो रीस्टोर करे सघे. त इन में तक़रीबन तव्हां छा था सम्झो त उन जोड़ खे वराए हिकु नॉर्मल जेको आहे मूवमेंट ऐं चुरपुर हुजण में केतिरो टाइम लॻंदो आहे? अगेन एवरी पेशेंट इज़ अ यूनिक पेशेंट. हर पेशेंट जी हिस्ट्री कंडीशन डिपेंड कंदी आहे, त उनमें असांखे काफ़ी टाइम पीरियड लॻी वेंदो आहे. कुझु असां ईअं प्रॉपर तरीक़े सां ॿुधाए नथा सघूं प्रोग्नोसिस हेतिरा मंथ्स लॻंदो, हेतिरो मंथ्स लॻंदो, लेकिन उनजी मूवमेंट प्रॉपर तरीक़े सां रीस्टोर थियण में असांखे टाइम पीरियड लॻी वेंदो आहे. कुझु मंथ्स बि लॻी सघनि था ऐं कुझु वीक्स बि लॻी सघनि था, लेकिन वीक्स में पेन ऐं सूजन मिनिमाइज़ थी सघे थी. बाक़ी स्ट्रेंथनिंग अचण में टाइम पीरियड लॻी वेंदो आहे, 3 महीना 4 महीना, इन खां वधीक बि लॻी सघे थो प्रॉपर तरीक़े से. डॉक्टर तारिक साहब, आपसे आखिरी तौर पर ये गुजारिश कि आम जो हमारे स्टूडेंट्स हैं उनके लिए फ़िज़ियोथेरेपी से रिलेटेड क्या मैसेज है,
اور گورنمنٹ کے حوالے سے کیا میسیج ہے کہ اس کو مزید کتنا آگے بڑھایا جا سکتا ہے؟ اسٹوڈنٹس جنہوں نے ابھی فزیو تھراپی میں آئے نہیں ہیں ان اسٹوڈنٹس کے لیے جی نہیں مطلب جو پڑھ بھی رہے ہیں نا تو ان کے حوالے سے. ہاں ٹھیک ہے. جنرل میں اپنے اسٹوڈنٹس کو یہ ایک میسیج دوں گا کہ فزیو تھراپی ایک بہت سائنس کا ایک بہت عام شعبہ ہے. آپ جو فزیو تھراپی میں داخلہ لے چکے ہیں بچے وہ فزیو تھراپی بڑے شوق سے پڑھیں اور اچھی طرح سے پڑھیں. فزیو تھراپی کی جتنی بھی آپ کو سبجیکٹس پڑھائے جا رہے ہیں جیسے اناٹمی کی نالج بہت ضروری ہے, فزیولوجی کی نالج آپ کے لیے بہت ضروری ہے, اور جیریٹک فزیو تھراپی, آپ کا پیڈیٹک فزیو تھراپی سب بہت ضروری ہیں. آپ اچھی طرح پڑھ لیں اور کیونکہ آپ داخلہ لے چکے ہیں اس میں آپ اپنی مہارت جو ہے وہ آپ حاصل کریں. تو ان کے لیے کیا کیا اپرچونیٹیز ہیں آگے, ان پر بھی بات اگر ہو تو. وہ میں اس پہ آ رہا ہوں. باقی میں آپ سے ایک گزارش کروں گا کہ ڈی پی ٹی یا ڈاکٹر آف فزیو تھراپی, ہمارے معاشرے میں ڈاکٹر لفظ کی بہت بڑی عزت ہے اور لوگ ڈاکٹر بننا بہت پسند کرتے ہیں. اس اسٹیج سے میں خود بھی گزرا ہوں. ہم نے ایم بی بی ایس کے لیے کوشش کی, ایم بی بی ایس میں ہمارا جب ایڈمیشن نہیں ہوا تو ہم نے پھر سوچا, لوگوں سے پوچھا, ہمیں فزیو تھراپی کا راستہ ملا. ایسے ہر بندے کو, ہر فزیو تھراپسٹ کو تقریباً اس اسٹیج سے سچویشن سے گزرنا پڑتا ہے کیونکہ ایم بی بی ایس کے بعد اپرچونیٹیز بہت زیادہ ہیں. آپ کوئی سرجن بن سکتے ہیں, آپ کوئی فزیشین بن سکتے ہیں, لیکن فزیو تھراپسٹ بننے کے بعد آپ کے پاس آگے جانے کے اتنے زیادہ جو ہے آپ اسپیشلائزڈ فزیو تھراپسٹ تو بن سکتے ہیں لیکن کسی اور شعبے میں آپ نہیں جا سکتے. آپ فزیو تھراپی میں ہی آپ رہو گے, یا آپ اکیڈمک میں رہو گے, یا آپ اس کی جو ہے کلینکل سائڈ پہ رہو گے. تو میں اسٹوڈنٹس کو, آنے والے اسٹوڈنٹ جو ہمارے ایف ایس سی کے اسٹوڈنٹس ہیں یا جو ابھی میٹرک میں اسٹوڈنٹس ہیں, اگر وہ فزیو تھراپسٹ بننا چاہتے ہیں تو وہ پہلے جو ہے جن اداروں سے پڑھنا چاہتے ہیں, بعض دفعہ لوگ جو ہے اس میں آ جاتے ہیں کہ لوگوں کو ایجوکیشن پرووائڈ کرتے ہیں لیکن ان کے پاس پراپر سہولیات نہیں ہوتی. تو پیرنٹس کو یہ چاہیے کہ آپ پوچھ لیں کہ جو ہے سہولیات جو ہے وہاں پہ ہے کہ نہیں ہے, لائبریری کی سہولت ہے کہ نہیں ہے, وہاں پہ ہاسپٹل ہے کہ نہیں ہے. کہ لوگوں نے فزیو تھراپی کالج کھولا ہے, وہاں پہ ہاسپٹل نہیں ہے, تو آپ کا بچہ وہاں کیسے ٹریننگ حاصل کرے گا. تو ان چیزوں کا پہلے آپ معلوم کریں, اور جو لوگ آ چکے ہیں وہ بے شک اچھی طرح پڑھ لیں, ڈفرینٹ جگہوں پہ انٹرنشپ کر لیں. ہم بھی بچوں کو انٹرنشپس کی سہولت دیتے ہیں تاکہ وہ سیکھیں اور وہاں پر آئیں سیکھیں, آپ اچھی طرح سے اپنی فیلڈ میں مہارت حاصل کریں. لیکن یہ نہیں ہے کہ باقی شعبے آپ سب چھوڑ کے ڈی پی ٹی کے پیچھے آپ بھاگ جائیں, یا آپ نرسنگ کے پیچھے جائیں. بہت سارے ہمارے ملک میں پڑھائی کے شعبے, اب اگر کسی کا داخلہ نہیں ہوتا تو وہاں پہ چلا جائے. اور یہ ضرور دیکھیں کہ غیر معیاری کالج میں, غیر معیاری انسٹیٹیوٹ میں, جہاں پہ ہاسپٹل نہیں ہے, جہاں پہ ان کا کوئی فزیو تھراپی ڈپارٹمنٹ نہیں ہے, کوئی کلینکل سیٹ اپ نہیں ہے, کوئی سیکھنے کا کوئی مواد نہیں ہے, آپ کو لوگ صرف ایک ڈگری اور ایک کاغذ پکڑاتے ہیں, ایک کلاس روم میں آپ کو بٹھاتے ہیں. تو صرف ایک کلاس روم کے پیچھے جو آپ اپنے بچے اور اپنے پیسے کو ضائع مت کریں. آپ وہاں ضرور جا کے معلوم کریں کہ آپ کے پاس ہاسپٹل کی سہولت ہے کہ نہیں ہے. آپ ابھی فزیو تھراپی کلینک تمہارے پاس ہے, آپ مریض آتے ہیں کہ نہیں آتے. تو وہاں جب خود کوئی پیشنٹ نہیں آتا, وہاں پر خود کوئی ہاسپٹل نہیں ہے, ان کے پاس کوئی لائبریری نہیں ہے, کوئی لیبارٹری نہیں ہے, تو آپ کے بچوں کو کیا ٹریننگ دیں گے. اور سر فزیو تھراپی کے حوالے سے گورنمنٹ سے اگر کوئی ایسی چیز ہے کہ جو آپ چاہتے ہیں کہ وہ ضرور ہونی چاہیے بینگ اے فزیو تھراپسٹ, ماشاء اللہ سے آپ ایکسپیرینس اصل میں جو میں نے بات کی ذمہ داری بچوں اور والدین کی دوسرے نمبر پہ, پہلے ذمہ داری ہمارے گورنمنٹ کی ہے. ہماری گورنمنٹ میں جو ہے بہت زیادہ ویریشن ہوتے ہیں. گورنمنٹ کا سسٹم بالکل ایسا ہے جیسے تانوں کا ہوتا ہے کہ کہیں پہ کوئی واقعہ, کوئی ڈکیتی ہو جاتی ہے تو ایک تانے والے کہتے ہیں کہ ہمارے حدود میں نہیں ہے, دوسرے تانے والے کہتے ہیں کہ ہمارے حدود میں نہیں ہے. تو منسٹری آف ہیلتھ کی سب سے بڑی ذمہ داری ہے جس کو میں ذمہ دار ٹھہراتا ہوں. ہمارا پاکستان فزیو تھراپی کونسل ابھی وجود میں نہیں آیا, لیکن یہ ہے کہ منسٹری آف ہیلتھ ہے, اور منسٹری آف ہیلتھ اس چیز کو ڈیل کر سکتی ہے, ٹیکل کر سکتی ہے. کیسے ہو سکتا ہے وہ؟ تو وہ جا کے ایسے اداروں کو کی چھان بین کریں جہاں پہ غیر معیاری ادارے ہیں اور بچوں کو جو ہے ان کا پیسہ جو ہے ان سے لیا جاتا ہے, اور ان کو ٹریٹمنٹ علاج سیکھنے کی سہولتیں جو ہے پوری طرح مہیا نہیں کی جا رہی ہے, تو وہ ان کی روک تھام کریں. اور گورنمنٹ اگر یہ ایکشن لے لے, پاکستان فزیو تھراپی کونسل بنا دے, اور اس میں قابل ڈاکٹرز, ہماری فیلڈ میں بہت قابل ڈاکٹرز ہیں, یا دوسرے شعبوں کے جو آرتھوپیڈک کے یا نیورو سرجری کے جو اور نیورولوجی کے ماہر ڈاکٹرز ہوتے ہیں جو اس شعبے کو بھی کے اندر بھی مہارت رکھتے ہیں, ان کو اس میں لے لیں. اور وہ یہ دیکھیں کہ فزیو تھراپی کا ایجوکیشن جو اس وقت ملک میں بالکل ایک بے لگام طرح سے پھیل رہا ہے, یا نرسنگ کے ایجوکیشن بہت ایک غلط طریقے سے پھیل رہے ہیں, اس کو وہ مانیٹر کرے. میں یہ نہیں کہہ رہا کہ روک لیں, اس کو مانیٹر کریں, پالیسیاں بنائیں. جس طرح ایم بی بی ایس کی ایجوکیشن ہے, ایم بی بی ایس کی ایجوکیشن میں نے نیٹ پہ خود سرچ کیا ہے, ایم بی بی ایس کے اس وقت ٹوٹل 60 انسٹیٹیوٹ نہیں ہے, 58 گورنمنٹ کالجز ہے اور کچھ 59 یا 60 تک جو ہے پرائیویٹ کالجز ہے. لیکن فزیو تھراپی کے کالجز جو ہے وہ 500 سے بڑھ گئی ہے, یا نرسنگ کے کالجیں بھی تقریباً 300-400 ملک کے اندر ہو چکے ہیں. تو یہ کالج کہاں
سے آ گئی؟ اس کی وجہ یہی ہے کہ ہماری گورنمنٹ کے ادارے رسپانسبلٹی نہیں لے رہے، وہ اس چیز کو ان کا ان پر فوکس ہونا چاہیے، وہ دیکھنا نہیں چاہتے. ہر بندہ کہہ رہا ہے یہ فلاں کی ذمہ داری ہے. تو میں اپنے منسٹری آف ہیلتھ کو ذمہ دار ٹھہراتا ہوں، وہ اس چیز کو دیکھ لے اور اس کو جو ہے مانیٹر کرے، کنٹرول کرے، اور ملک کے جو بچے ہیں ان کے مستقبل کو بہتر بنانے کی کوشش کریں. بہترین. ڈاکٹر سرکشا، अवां छा था सम्झो त ऑस्टियो अर्थराइटिस जे हवाले सां हिकु आम माण्हू पाण खे कीअं प्रिवेंट करे थो, उहो मैसेज, उन खां पोइ उन में जेके फैसिलिटीज़ आहिनि उन जे हवाले सां हिकु आख़िरी मैसेज ॾिजो. ऑस्टियोआर्थराइटिस जा जेके रिस्क फैक्टर हूंदा आहिनि, पहिरीं ॻाल्हि त एजिंग, दूसरी ॿी ॻाल्हि जेकी हूंदी आहे उहो हुन में पेशेंट में जेको ओबेसिटी हूंदी आहे, प्रीवियसली जेके इंजरीज़ थींदियूं आहिनि, पेशेंट खे अहिड़ी डाइट वठणु घुरिजे. डाइट जो बि ऑस्टियोआर्थराइटिस में हिकु वॾो रोल हूंदो आहे. कैल्शियम जो इंटेक पेशेंट खे अर्ली स्टेजिस खां ई रखणु खपे, जीअं बोन मिनरल डेंसिटी घटिजी वेई थींदी आहे या बोन जो वियर एंड टियर थींदो आहे त हू न थिए. उनखां अलावा वाइटामिन डी सप्लीमेंट्स वॾो असांजी उन में रोल प्ले कंदा आहिनि कि बोन्स खे सपोर्ट कंदा. हाणे कैल्शियम या वाइटामिन डी तव्हां डाइट जे फॉर्म में बि वठी सघो था, योगर्ट, मिल्क, तव्हां इन तरीक़े सां वठी सघो था. वेजिटेबल्स आहिनि जीअं, ऐं कहिड़ियूं शयूं तव्हां उनखे प्रिवेंट कयो त जीअं मीट आहे, कार्ब्स आहिनि, शुगर आहे, अहिड़ियूं शयूं न खाइजनि जंहिंसां वेट उन्हनि जो वधीक थिए. त इन जो प्रिवेंट ऐं क्योर इहो ई आहे कि वेट लूज़ थिए. एक्सरसाइज़िस इन शइ में वॾो रोल प्ले कंदियूं आहिनि ऑस्टियोआर्थराइटिस में, जीअं उनजो क्योर बि थी वञे प्रॉपर तरीक़े सां, ऐं वेट मैनेजमेंट. ऐं थर्ड मेन इम्पॉर्टेंट थिंग इज़ अ डाइट. इनिशियली जेकॾहिं तव्हां पंहिंजी डाइट में कैल्शियम, वाइटामिन डी जो इंटेक रखंदो, जेके असांजे बोन्स मसल्स खे सपोर्ट कंदियूं, त उन सां बि ऑस्टियोआर्थराइटिस. हा, खुराक ऐं एक्सरसाइज़िस वधीक इम्पोर्टेंट रोल प्ले कंदियूं. वर्जिश इन सेंस में कि असांजो पूरो बॉडी जो वेट नीज़ ते ट्रांसफर थींदो आहे. वेट लॉस थींदो, नीज़ ते ऑटोमेटिक प्रेशर कम ईंदो, वेट बेरिंग जॉइनिंग ते प्रॉपर तरीक़े सां. मतलब जेकॾहिं ऑस्टियोआर्थराइटिस डायग्नोस थिए थो त अवां जे मुताबिक़ उन्हनि खे ईअं करणु खपे त उहो वर्जिश पे खुराक में डाइट इम्पोर्टेंट रोल प्ले कंदी आहे उनमें. नाज़रीन, अॼु पंहिंजी गुफ्तगू हुई ख़ासि तौर ते फिज़ियोथेरेपी जे हवाले सां, यानी असां एक्सरसाइज़ जे ज़रिए जेको आहे उहो मुख़्तलिफ़ जेके बि बीमारियूं आहिनि उन्हनि खे कीअं ट्रीट करे था सघूं. उन्हनि में असां वटि पटनि जी कमज़ोरी थिए थी, जेका आहे जोड़नि जी हॾनि जी कमज़ोरी थिए थी, जेके असीं ऑस्टियोआर्थराइटिस चऊं था, या वरी जेको फ्रोज़न शोल्डर थिए थो, यानी कुल्हो मथे जेको आहे नथो अची सघे. अहिड़ी क़िस्म जूं जेके बि बीमारियूं हूंदियूं आहिनि उन्हनि खे असीं मेडिकल सां घटि बल्कि वर्जिश सां जेको आहे उहो घणो कंदा आहियूं. पर हिकु आम माण्हू खे कहिड़ी वर्जिश करणु खपे, कीअं करणु खपे, उन्हनि तमामु शयुनि खे मद्देनज़र रखंदे दुनिया लेवल ते हिकु नई फील्ड के मेडिकल साइंसिस में इंट्रोड्यूस करायो वियो आहे, जिनखे चइबो आहे फिज़ियोथेरेपी. जीअं MBBS आहे, BDS ॾंदनि जी आहे, या वरी उन खां अलावा ॿियूं जेका फार्मेसी दवाउनि जी आहे, ईअं फिज़ियोथेरेपी खे इन लाइ कयो वियो आहे त जीअं असांजा जोड़नि जा जेके मामला आहिनि, या वरी जेके हॾियूं आहिनि कमज़ोर थी वञनि थियूं, असांजे मास में को अहिड़ो फ्रैक्चर थिए थो, त उन्हनि तमामु शयुनि खे जेको आहे उहो असीं फिज़ियोथेरेपी जे ज़रिए कंदा आहियूं. ऐं लाज़मो मज़मून शइ आहिनि. हिकिड़ी आम ऐं सुठी ॻाल्हि ॾिसी डॉक्टर तारिक साहब त जेकॾहिं हिकिड़ो ऑर्थोपेडिक सर्जन आहे, यानी हॾनि जो माहिर डॉक्टर आहे, उहो हॾी खे जोड़े थो त हॾी खे जोड़णु उनजो कमु आहे, पर उन जोड़ खे वरी वराए मूवमेंट में आणणु फिज़ियोथेरेपिस्ट जो कमु आहे. आसान हिकु जेका ॻाल्हि आहे उहा इहा हुई त डॉक्टर साहब इहो बि ॿुधायो त जेके असांजा शागिर्द आहिनि, ख़ासि तौर ते उन्हनि खे मालिशिया चई करे, या मुख़्तलिफ़ डॉक्टर न आहिनि इहो चई करे चढ़ायो वेंदो आहे, उनजे करे एंज़ाइटी डिप्रेशन जो शिकार थींदा आहिनि. त हिकु ज़िम्मेदारी नौजवान डॉक्टर हुजण जी हैसियत सां मुंहिंजी ज़िम्मेदारी हुई त उनखे बि थोरो हाईलाइट कयां, अव्हांखे ॿुधायां त इन शइ जो बिल्कुलु का बि हक़ीक़त कोन्हे का. अव्हां बि डॉक्टर आहियो, ऐं अव्हांखे अॻिते हली बि इलाही सारियूं अपॉर्चुनिटी थियनि थियूं. माहिर डॉक्टर अव्हां जे साम्हूं आहिनि. उनखां पोइ आख़िरी इहा हुई त मुअदबाना अंदाज़ में जेका आहे उहा हिकु ज़िम्मेदार शहरी हुजण जी हैसियत सां गवर्नमेंट खां बि असां हिकिड़ी गवर्नमेंट जी जेका आहे उहा उनखां बि असां हिकिड़ो अर्ज़ु रखियो त तव्हां खे बि जेका आहे उहा हिकिड़ी फिज़ियोथेरेपी जेकॾहिं काउंसिल आणींदा ऐं इन्हनि में आणींदा त उन सां वधीक असां फिज़ियोथेरेपी खे अॻिते वधाए सघूं था. ऐं हिकु नौजवाननि खे बि जेका आहे उहा फैसिलिटेट करे सघूं था, आम माण्हुनि खे बि उन जे ज़रिए फैसिलिटेट करे सघूं था. ख़ासि तौर ते क्वालिटी ऑफ एजुकेशन, यानी असां पंहिंजी तालीम खे सुठो बणाइण में अहम किरदारु अदा करे सघूं था. सो बहरहाल इहा पंहिंजी ॾाढी कारआमद गुफ्तगू रही. इंशाअल्लाह अॻियां हफ़्ते वरी नई बीमारी ऐं नए डॉक्टरनि सां पंहिंजी मुलाक़ात थींदी. डॉक्टर साहब, आपका बहुत बहुत शुक्रिया कि आप जो है वो हमारे शो में आए और माशाल्लाह से इतनी कारआमद गुफ्तगू की. इंशाल्लाह आने वाले वक्त में भी आपको थोड़ी सी ज़हमत देंगे. डॉक्टर साहिबा, अवां जी बि वॾी महिरबानी, तव्हां हिते शो में आया ऐं माशाल्लाह सां इंतिहाई सुठी गुफ्तगू कई. इंशाल्लाह पंहिंजी मुलाक़ात थींदी अॻिए हफ़्ते. जेतिरे ताईं इजाज़त, अल्लाह हाफ़िज़.